आखदे अम्बा दी डाली कुंभ पर रक्खियै, उप्पर शिवलिंग स्वरूप नारियल रक्खियै कोई यज्ञ दी परिक्रमा, कोई नगर दी परिक्रमा करदा ऐ यज्ञ दा, एह् कलश लेइयै। शिव जी महाराज आखदे, ओह् मेरी प्रसन्नता गी प्राप्त करदा ऐ। पैर पैर जिन्नियां दलांगां चलदा ऐ, अश्वमेध जग्ग दा उसी फल मिलदा ऐ। एह् जग्ग दा कलश जेह्ड़ा चुक्कने गी मिली जा, अपने आप गी सौभाग्यशाली समझना चाहिदा ऐ। बोलिए सच्चिदानंद भगवान की। अच्छा, खैर, अ'ऊं एह् सना'रदा हा। फिर गुफा गी आखेआ कि इत्थै 12 योजन दे बिच कलयुग दा प्रभाव नेईं होग। अच्छा, उद्धरा खैर, ओह् शिवजी महाराज दे ब्याह दी कथा फिर अ'ऊं तुसेंगी कल सनां। एह्दे कोला पैह्लें जिसलै नारद मुनि ने तपस्या कीती ते कामदेव इंदी समाधि भंग नेईं करी सकेआ। कामदेव हारी गेआ। कामदेव जिसलै हारी गेआ ते कामदेव आखदा ऐ, नारद मुनि आखदा कि अज्ज तक मैं कुसा कोला हारेआ नेईं, पर तुंदे कोला मैं हारी गेआ। आखगे मजाक करा करना, आखगे नेईं, एह् सच्चाई ऐ कि मैं तुंदे कोला हारी गेआ। ते नारद मुनि ने सोचेआ, मैं कामदेव गी जित्ती लेआ। शिवजी महाराज ने कामदेव गी भस्म कीता हा, ते मैं कामदेव गी जित्ती लेआ, इस करियै मैं ओह् कम्म कीता ऐ जो त्रिलोकी च कुसै ने बी नेईं कीता। पर इस गल्ला दा पता जां मिगी ऐ ते जां इस कामदेव गी ऐ। ना इत्थै कोई प्रिंट मीडिया आह्ला ऐ, ना इलैक्ट्रॉनिक मीडिया आह्ला ऐ। एह् प्रचार बी मिगी गै करना पौना ऐ, मैं कामदेव गी जित्ती लेआ ऐ। केईं अपना प्रचार आपे गै लगी पौंदे न करन। ओह् सुनेआ भई इक बार जयपुर ते केह् होआ भई, इक राजस्थान दे बिच भाई रिक्शा चलांदा हा ते कोई सुआरी बेही जानी जिसलै, ते उन्न आपूं गै आखना, "बाऊ जी, रिक्शा ते मैं एह् शौक कन्नै चलाना। तुसें दिक्खेआ मेरे हत्था दे बिच इक तोले दी अंगूठी ऐ, एह् मिगी सौह्रियें दित्ती ऐ, मेरे सौह्रिये बड़े बसदे न, ओह् बड़े," कुसै ने गल्ल पुच्छी कक्ख बी नेईं, ते आपे गै अंगूठी दी चर्चा। अपनी आपे गै सब, हून लोक कोई बैठे दा बेचारा, उन्नै अपने जित्थै जाना गंतव्य स्थान पर, तूं अंगूठी तोले दी पा, 2 तोले दी पा, पा नेईं पा, भला कुसै गी केह् लग्गा? पर आपे गै लगी पे सनान। पर होंदा ऐ केई बारी, कोई मनुक्ख गैह्ना पा, कपड़ा, ते लोक पुच्छन निं दो चार, ते मजा गै नेईं औंदा। कुसै दी छोड़ो, अस आपे नमां कुर्ता कुतै सौखा नहीं मिलदा, गुरबत ही। ते नमां कुर्ता स्याना जिस बेल्लै, ते म्हल्लै इक चक्कर लाना, भई नमां कुर्ता स्याया महाराज, ऐवें गल्ल नहीं थोड़ी ऐ। इक देवी डेली वेजर ओह्दे घरा आह्ला, कुसै चाल्ली आखी वेखियै ते उन्नै अंगूठी बनवाई। अंगूठी बनाई जिसलै उन्नै, ते बथेरा इ'यां हत्थ करियै चला बथेरा, पर कुसै ने निं पुच्छेआ भी एह् किन्ने दी बनी, कुत्थूं लेई। उसी मजा निं आवै जिन्ने चिर पुच्छै कोई निं, ते कन्नै पुच्छै बी केह् ऐ। गरीब कोई असली सुन्ने दी अंगूठी पा ते तां, गैह्ना पा तां बी लोक नकली समझदे न, ते अमीर कोई भामें नकली गैह्ना बी पा तां बी लोक असली समझदे न। इस वास्तै कुसै ने पुच्छेआ नेईं। ते इक दिन बडलै कम्म शम्म मकाइयै ते बाह्रले दरोआजे कोल बेही गेई ते हत्थ इ'यां करी लेआ, पर फिर बी कुसै ने तरकालें तक पुच्छेआ गै नेईं पर अंगूठी दे बारे च। ते गुस्से कन्नै केह् कीता, कुंडी गी अग्ग लाई कड्ढी। लोक आखन, "दौड़ो, दौड़ो, स्हालो।" अग्ग उग्ग स्हाली, आखन लगी, जनानियां आखन लगियां, "कुड़े, किश बचेआ बी है कि नेईं?" आखन लगी, "एह् बची अंगूठी।" एह् कुड़े कदूं लेई, बनवाई, प्यौकियें दित्ती, सौह्रियें, ते कु'न कुत्थूं आखन लगी, मेरे कोला इ'यै गल्ल पैह्लें पुच्छदियां ते अ'ऊं जरूर कुल्ले गी फूकना हा। इन्नी हारी ते गल्ल ही सारी। केइयें पुच्छे बगैर मजा गै निं औंदा। इक देवी ने होर इ'यै आह्ली गल्ल रलदी मिलदी, इक ने अंगूठी बनाई ते महाराज बजार जा, जाइयै ते लोहाइयें दी हट्टी, अग्गें शानी बैठी दी ही हट्टी, शाह होर कुतै गेदे हे घर, ते शानी गी आखन लगी, "शानी, एह् बर्फी कि'यां किलो? एह् लड्डू कि'यां किलो? एह् गुलाब जामुन कि'यां किलो? एह् कलाकंद कि'यां किलो? एह् मिल्क केक कि'यां किलो?" ओह् शानी ने दिक्खेआ, एह् भाऽ गै पुच्छा दी, लै दी कक्ख बी निं, नजर पेई ओह्दी अंगूठी पर। अच्छा, एह् अंगूठी दस्सा करदी ऐ। शानी ने एड्डा मुट्टा कड़ा हा पाए दा, नैंत पाए दा एड्डा मुट्टा, बाह्मां उप्पर करियै ते आखन लगी, "एह् 100 रपेऽ किलो, एह् 150 रपेऽ किलो।" फिर बेही गेई चुप्प करियै। एह् ऊट जिसलै सोचदा मेरे जेह्ड़ा उच्चा कोई निं, जिसलै प्हाड़ा हेठ आवै ते फिर उसी पता लगदा भी मेरे कोला उच्चे बी। खैर, तुस थोड़े कोई इ'यै ले, श्रीमन नारायण नारायण हरि हरि, सत्य नारायण नारायण हरि हरि। तेरी लीला जग से न्यारी न्यारी, हरि हरि। भज मन नारायण नारायण हरि हरि। नारद मुनि, इंद्र देवता लब्भे ते उ'नें बड़ा स्वागत कीता ते नारद मुनि आखन लगे, "ऐवें निं स्वागत होआ दा, मैं कामदेव गी जित्तेआ ऐ।" फिर घर गे ते ब्रह्मा जी आखन लगे, "नारद, बड़े चिरें बाद लब्भा।" ते आखन लगे, "तुसें गी निं पता?" ओह् तपस्या आह्ली सारी गल्ल सनाई, "मैं कामदेव गी जित्तेआ ऐ।" ब्रह्मा जी आखन लगे, "तूं केह् कामदेव गी जित्तेआ ऐ? उस गुफा दे बिच ते काम दा प्रभाव गै निं होंदा।" शिव जी महाराज ने उत्थै एह् वरदान दित्ते दा ऐ। नारद मुनि ने सोचेआ कि मेरा पिता एह् सुनियै खुश होग, समां होरनें गी बी सनाग कि मेरे पुत्तर ने ओह् कम्म कीता जो अज्ज तक कोई करी नेईं सकेआ। पर एह् उल्टा आखदे, "तूं खाक जित्तेआ? लगदा मेरा बब्ब मिगी दिक्खियै सड़दा ऐ।" ब्रह्मा जी आखन, "एह् गल्ल मिगी आखी ते आखी, पर कुतै शिव जी महाराज गी निं आखेआ कि मैं कामदेव गी जित्ती लेआ ऐ।" पर कुत्थै रुकने आह्ले? नारद मुनि कैलाश चली गे। शिव जी महाराज आखन लगे, नारद जी गी आखन लगे कि हे देव ऋषि, बड़े दिनें बाद मिले ओ। ते आखन लगे, "तुसें गी निं गै पता, तुसें कामदेव गी भस्म कीता हा, मैं ते कामदेव गी जित्ती लेआ।" सारी गल्ल सनाई। शिव जी महाराज आखन लगे, "उस गुफा गी पैह्लें गै वरदान देई चुके दा, उत्थै कामदेव दा प्रभाव निं, तूं खाक के, तूं केह् जित्तेआ कामदेव गी?" नारद मुनि दा मूंह होर फक्क होई गेआ कि मैं सोचेआ, चलो, एह् अंकल मेरी प्रशंसा करग, पर लगदा एह् अंकल बी मिगी दिक्खियै सड़दा ऐ। शिव जी महाराज आखन लगे, "एह् गल्ल मैं कामदेव गी जित्तेआ, मिगी सनाई ते सनाई, मत कुतै श्री हरि गी, विष्णु भगवान गी निं सनायां, की के तेरे ओह् गुरु बी हैन, तेरे ओह् प्रभु बी हैन, मत उ'नेंगी सनाएं।" पर एह् कुत्थै रुकने आह्ले नारद मुनि? शिव जी महाराज ने दो गण बी पिच्छै लाई ओड़े। ते भगवान नारायण ने दिक्खेआ कि नारद मुनि आवा करदे। दिक्खो, जेह्ड़ा कोई मनुक्ख घमंडी होऐ, कोई मनुक्ख घमंडी होऐ, उसगी मान सम्मान नेईं मिलै, ओह् आग चक्कर लाग ते आखै, "चलो जरा, कोई खास नेईं।" घमंडी मनुक्ख गी जित्तना होऐ, प्रभावित करना होऐ, ओह्दे कोला कोई कम्म लैना होऐ, ते ओह्दा खूब मान सम्मान करो। मूर्ख मनुक्ख खुश होंदा ऐ, ओह्दी झूठी प्रशंसा होऐ। झूठी प्रशंसा सुनियै मूर्ख खुश होंदा ऐ, बुद्धिमान नेईं। लोभी मनुक्ख गी अपने वश विच करना होऐ, ते लोभी धन कन्नै गै खुश होंदा, बिना पैसे दे लोभी खुश नेईं होंदा। आओ, जेह्ड़ा विद्वान ऐ, विद्वान जेह्ड़ा ऐ, ओह् ज्ञान कन्नै खुश होंदा ऐ। हून भगवान विष्णु ने दिक्खेआ कि नारद मेरा भगत आवा करदा ऐ और इसी काम जित्तने दा अहंकार होई चुके दा ऐ। ते विष्णु भगवान ने केह् कीता? हर्ष मिले उठि रमा निकेता, हर्ष मिले उठि रमा निकेता। बैठे आसन ऋषि समेता। बैठे आसन ऋषि समेता। बोले बिहसी चराचर धाया। बोले बिहसी चराचर धाया। बहुत दिनन मुनि की नहीं, बहुत दिनन कीनी मुनि काया। बहुत दिनन कीनी मुनि काया। विष्णु भगवान ते अंतर्यामी हे। आखन लगे, "नारद, बड़े दिनें बाद मिले ओ, बड़े दिनें बाद किरपा कीती।" अपने आसन कोल गै बठाया। आखन लगे, "महाराज, तुसें गी निं पता, में दुनिया च ओह् कम्म करी आया जेह्ड़ा अज्ज तक कोई निं करी सकेआ। में कामदेव गी जित्ती लेआ।" भगवान नारायण आखन लगे, "महाराज, तुं'दे जेह्ड़े संत महात्मा ऋषि लोक न, उं'दा ते कोई नांऽ लेई लै ते मनुक्ख विकारें पर विजय प्राप्त करी लै, फिर तुं'दे वास्तै काम जित्तना कोई बड़ी बड्डी गल्ल थोड़ी ऐ।" पर अंदरो अंदरी चिंतित होई गे भगवान नारायण कि एह् नारद मेरा भगत ऐ, पर इसी अहंकार रूपी रोग लग्गी गेआ, इसी अहंकार दा रोग लग्गी गेआ। अपना बच्चा पढ़ने च लायक होऐ, खूब वाह-वाही लुट्टी दी होऐ उन्नै, बड़ा चंगा सब गल्लां, पर पियै घर आई जा ना इक दिन, ते बड़ा दुख होंदा मां प्यो गी। जां बच्चा कुसा रोग दा शकार होई जा, ते मां प्यो गी बड़ा दुख होंदा ऐ। इक दे बच्चे गी बांह् गी फोड़ा निकली आया, डाक्टर जी कोल गेई। डाक्टर जी दे बच्चे दे फोड़ा निकली आया। डाक्टर आखन लगे, "में इसी चीरना, तूं बांह् फड़ेआं घोटियै एह्दी।" अदूं बेहोशी आह्ला, जगह सुन्न करने आह्ला कोई इंजैक्शन जां दुआ नेईं होंदी। ते मां ने बांह् फड़ी और डाक्टर जी जेह्ड़े हे, ओह् लगे फोड़े गी चीरन। बच्चा तड़फदा ऐ, छटपटांदा ऐ, बांह् छुड़ाने दी कोशश करदा ऐ, पर मां छड़दी नेईं ऐ। उसी पता जे एह्दा अज्ज इलाज नेईं करवाया ते कल गी एह् फोड़ा कैंसर फोड़ा बी बनी सकदा ऐ। इस्सै चाल्ली भगवान नारायण दे मन विच आया कि एह् नारद मेरा भगत ऐ, भक्ति दा प्रचार करदा ऐ, पर इसी अहंकार रूपी रोग लग्गी गेआ ते ओह्दा इलाज होना चाहिदा। जिस बेल्लै नारद मुनि चली गे ते विष्णु भगवान ने अहंकार रूपी रोग दूर करने वास्तै राह दे विच ऐसी माया रची, माया दी इक नगरी बनाई। उस नगरी दा इक राजा बनाया शील निधि, ओह्दी कन्या विश्व मोहिनी। सब जातियें दे लोक उत्थै रौंह्दे और ओह्दा स्वयंवर रचाए दा। नारद मुनि आकाश मार्ग दे द्वारा जा करदे हे ते माया दी नगरी दिक्खी ते थल्लै उतरी आए। अग्गै राजे ने बड़ा स्वागत सत्कार कीता। राजा ते राजे दे कर्मचारी देव ऋषि नारद गी बड़े आदर सत्कार कन्नै मैह्लें च लेई गे, उं'दी पूजा कीती। फिर आखन लगे कि महाराज, बड़ी किरपा कीती, साढ़ी घ्रिस्त पवित्र होई गेई। आखन लगे कि अज्ज साढ़ी कुड़िया दा स्वयंवर ऐ। स्वयंवर दा मतलब ऐ कि इन्न जेह्दे गल माला पानी, उ'ऐ एह्दा पति बनी जाना ऐ, अपनी मर्जी कन्नै इन्न वर चुनना ऐ। ते महाराज, तुसें दस्सेआ हा गौरां दा ब्याह् कुत्थै होना, कोह्दे कन्नै होना, किस चाल्ली होना, तुसें सारी गल्ल दस्सी ही। ते मेरी बच्ची दे बारे च बी भविष्यवाणी करो। नारद मुनि ने आखन लगे, "बच्ची, मत्था टेक।" जिसलै मत्था टेकेआ ते नारद मुनि ने इ'यां दिक्खेआ, ओह्दे चेह्रे आह्ली बक्खी दिखदे गै रेही गे। राजा शील निधि आखन लगे, "महाराज, एह्दी हस्तरेखा दिक्खो।" आखन लगे, "राजन, पैह्लें मस्तक रेखा दिक्खनी होंदी। में दिक्खी लेआ ऐ कि जेह्ड़ी एह् तुं'दी बच्ची ऐ, विश्व मोहिनी।" माने ऐसी भगवान ने माया कन्नै बनाई दी, सारे विश्व गी मोहित करी लैने आह्ली। आखन लगे, "एह्दा ब्याह् जेह्ड़ा जेह्दे कन्नै होना ऐ, ओह् अजर अमर अविनाशी होना ऐ, त्रिलोकी दा ओह् स्वामी होना ऐ। देवता, सब देवता, सब मनुक्ख ओह्दी पूजा करने आह्ले, और अजर अमर अविनाशी हो, त्रिलोकी दा स्वामी हो, सारे देवता बी ओह्दी पूजा करङन, मनुक्ख बी ओह्दी, मानव और देव ओह्दी पूजा करने आह्ले होङन।" राजे गी एह् सनाया, पर अपने आप च एह् मन्नेआ कि जेह्ड़ा एह्दे कन्नै ब्याह् करग, ओह् अजर अमर अविनाशी होना, त्रिलोकी दा स्वामी होना, और दुनिया ने ओह्दी पूजा करनी ऐ। फिर सोचदे, एह्दे कन्नै ब्याह् करने वास्तै सुंदरता चाहिदी ऐ, रूप चाहिदा ऐ, ब्यूटी चाहिदी ऐ। और रूपम रूपम प्रतिरूपम बभूव, रूप ते भगवान नारायण दे कोल ऐ। ते अ'ऊं इक कम्म करना कि श्री हरि कोला जाइयै ते सुंदरता मंगी लैना। हरि सन मांगू सुंदरताई, होहि जात गहरु अति भाई, मोरे हित हरि सम नहीं कोउ। एहि अवसर सहाय सोई होउ। नारद मुनि राजा शीलनिधि गी आखन कि में इसलै जल्दी च आं, फिर आऊं। मैह्लें दे बाह्र आइयै सोचदे, हून इसलै में जांग उं'दे कोल सुंदरता मंगन, औने जाने च गै टाइम लग्गी जाना बड़ा, थोह्ड़ा जेहा समें रेही गेआ ऐ राजकुमारें गी, राजे महाराजें गी औने च। ते केह् कीता, उत्थै गै नारद मुनि ने भगवान नारायण गी याद कीता ते नारद दे याद करने उप्पर नारद मुनि दे याद करने उप्पर गै, जो यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्। भगवान नारायण उस्सै बेल्लै प्रगट होई गे। आखन लगे, नारद, तूं मिगी याद कीता? आखन लगे, हां प्रभु। केह् गल्ल ऐ? आखन लगे, हे प्रभु, में याद इस वास्तै कीता, तुस दस्सो, तुं'दा सब कोला बड्डा भगत कौन ऐ? नारद, तूं ऐ। ते आखन लगे, अज्ज तक में तुं'दे कोला किश मंगेआ? कुछ नेईं मंगेआ। हे प्रभु, अज्ज किश मंगङ ते देगे ओ ना? अवश्य नारद। आखन लगे, प्रभु, में तुं'दा नाम जपना और जपाना, पर मेरा कोई घर नहीं, मेरा कोई परिवार नहीं, कारोबार नहीं, रुजगार नहीं, कोई रिश्तेदार नहीं। ते अज्ज में तुं'दे कोला एह् मंगना कि आपन रूप देहु प्रभु मोहि, मिगी अपना रूप देई ओड़ो। विष्णु भगवान आखन लगे, मेरे ते अनेक रूप न, उं'दे चा 24 न, तुगी केह्ड़ा पसंद ऐ? आखन लगे, पैह्लें 24 दी 24 दस्सो। भगवान ने 24 रूप अपने प्रगट करी ओड़े, सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार, वराह रूप, नर नारायण दा रूप, कपिल रूप, व्यास जी दा रूप, राम रूप, कृष्ण रूप, बलराम रूप, मत्स्य रूप, कच्छप रूप। इस चाल्ली भगवान ने 24 रूप जेह्ड़े हे ओह् प्रगट कीते। धनवंतरी मोहन, बोल, तुगी इं'दे चा केह्ड़ा रूप देआं? एह् माता भैनां जिसलै बजार जंदियां ना कपड़े आह्ली दुकान उप्पर, "भ्राई दस्स हां, सूट लैना इक," ते ओह् थाने च थान सुट्टी मारदा, कड्ढी मारदा थान, "एह् भैन जी लैओ, एह्दा प्रिंट ठीक नेईं, एह् दिक्खो, एह्दा कलर ठीक नेईं, एह् ठीक नेईं।" फिर सोचदा, "एह् केह्ड़ा लै, एह् खरीदां जां एह् खरीदां?" इ'यां गै नारद मुनि दे मन बिच आया भई हून इं'दे चा केह्ड़ा रूप लै। हत्थ जोड़ियै आखन लगा, "प्रभु, जेहि विधि होई नाथ हित मोरा, करहु सो बेगी दास मैं तोरा।" ए प्रभु, जेह्दे कन्नै मेरा हित होंदा होऐ, भला होंदा होऐ, बस तुस मिगी ओह्कड़ा रूप देई देओ। कोई हून दस्सेआ ना, अहंकार रूपी रोग लग्गे दा नारद मुनि गी। ते रोगी गी जेह्ड़ा कुशल वैद ऐ, डाक्टर ऐ, हकीम ऐ, ओह् चीज खाने वास्तै निं आखदा जेह्दे कन्नै ओह्दा रोग होर बधदा होऐ, बल्कि ओह्दा इलाज करदा ऐ ते परहेज दसदा ऐ, एह् खाना, एह् नेईं खाना। इस्सै चाल्ली हून इ'नेंगी जो अहंकार रूपी रोग लग्गे दा हा, भगवान ने उसी दूर करने वास्तै केह् कीता? जेह्ड़ा अपना एह् धड़ ही जेह्ड़ी, मुंडी कोला थल्लै सारा जेह्ड़ा हा अपना शरीर देई ओड़ेआ, अपना रूप, ते मूंह बांदरा लेखा दित्ता। पर सिर्फ ओह् बांदरा आह्ला मूंह लभदा हा शिवजी महाराज दे गणें गी, ते उस विश्व मोहिनी गी लभदा हा, बाकी आह्लें गी सारें गी नारद मुनि गै लभदे हे। भगत उप्पर एह् किरपा भगवान ने कीती। जेह्ड़ा ओह् मैरिज हाल हा, बैंक्वेट हाल हा, ते नारद मुनि फ्रंट सीट पैह्लें उत्थै जाइयै बेही गे कि में अपने आप गी विष्णु समझन, दुनिया नारद समझियै, ऋषि समझियै, संत समझियै मत्थे टेकन लोक, ते एह् अपने आप गी विष्णु समझै कि मिगी खरे तां विष्णु समझियै मत्था टेका दे। जिस बेल्लै ओह् विश्व मोहिनी आई, उन्नै हत्था च जयमाला फड़ी दी, ते सामने गै ओह् बांदर लब्भा उसी। उसी बांदर लब्भा। नारम ज्ञानम ददाति यस्य सः नारदः, जो ज्ञान देने आह्ला उसी नारद आखदे। पर काम दे बशीभूत होइयै दिक्खो, हर्ष परा फर्श पर आई। बांदर आह्ला रूप। बांदर दिक्खियै ते उस विश्व मोहिनी ने केह् कीता? सारी लाइन गै रिजैक्ट करी ओड़ी ते दूई लाइन आह्ली बक्खी चली गेई ते पिच्छें कुर्सी खाल्ली ही ते नारद मुनि ने मारी तबाकी ते पिछली कुर्सी फिर बेही गे। जिसलै बांदर आह्ला मूंह मिलेआ ते बांदर आह्ले गुण बी I गे। उस देवी ने, विश्व मोहिनी ने ओह् बी केह्ड़ी लाइन छोड़ी ओड़ी पूरी। तीसरी लाइन पर चली गे ते नारद मुनि तीसरी सीट पर बेही गे। आखदी, "एह् बांदर कैसा ऐ?" ओह्दे बाद बिच्चा फिर ओह् देवी अग्गें लंघी गेई, जयमाला पेई गेई, सब लोक ओह् फुल्ल उल्ल सुट्टियै अपने चली गे सारे। उद्धरा नारद मुनि गी पैह्लें गै बड़ा मजाक करा करदे हे जेह्ड़े शिवजी महाराज दे गण हे। आखन लगे, "दिक्ख केह् अग्गें अग्गें होइयै बवा करदा ऐ, जि'यां आखे जयमाला एह्दे गल गै पौनी ऐ। एह् अपना मूंह निं दिखदा कुतै शीशे च?" ओह् बी बड़ा मजाक करन। एह्दे बाद च जिसलै ओह् विश्व मोहिनी चली गेई, नारद मुनि आखन लगे, उ'नें शिवगणें गी आखन लगे, "विश्व मोहिनी कुत्थै चली गेई?" आखन लगे, "जेह्दे गल माला पाई, जेह्दे गल जय माला पाई, ओह्दे कन्नै चली गेई।" "ऐ, जय माला कोह्दे गल पाई?" आखन लगे, "विष्णु भगवान दे गल पाई।" नारद मुनि आखन लगे, "विष्णु ते में आं।" आखन लगे, "तुस विष्णु, जरा अपना शीशे च, आईने च, दर्पण च, मिरर च अपना मूंह ते दिक्खो कुतै, पानियै च गै मूंह दिक्खो अपना।" जिसलै नारद मुनि ने मूंह दिक्खेआ ते बांदर आह्ला मूंह, बांदर आह्ला मूंह दिक्खियै ते अग्ग बबूला होई गेआ नारद। पैह्लें ते जेह्ड़े ओह् शिवजी महाराज दे गण हे, शिवजी महाराज दे जेह्ड़े गण हे, उ'नेंगी श्राप दित्ता कि तुसें इक ब्राह्मण दा मजाक उड़ाया। युवं माम् उपहासं वै चक्रतुर्विभृशम्। हि भवेतां राक्षसो विप्रवीर्यो वै तदा कृती। आखन लगे, तुसें इक ब्राह्मण दा मजाक डुआया, जाओ तुस दोए अगले जन्म बिच ब्राह्मणें घर जन्म लैगेओ, पर कम्म तुंदे राक्षसें आह्ले होङन। एह् श्राप उ'नेंगी देई ओड़ेआ शिवजी महाराज दे गणें गी। उ'नें शिव दी इच्छा समझियै मत्था टेकियै नारद मुनि गी चली गे। इ'यै फिर रावण ते कुंभकर्ण बने हे। और नारद मुनि गी गुस्सा इन्ना चढ़े दा ऐ, आखन लगे, "अज्ज में विष्णु गी श्राप देई ओड़ना जां आत्महत्या करी लैनी।" जि'यां गै थोड़ा अग्गें निकले नारद मुनि, ते विष्णु भगवान उंदे सज्जे पासे उ'ऐ विश्व मोहिनी बैठी दी, खब्बे बक्खी लक्ष्मी बैठी दी। नारद मुनि अग्ग बबूला होई गेदे। आखन लगे, "हे हरे, त्वां महादुष्टा कपटी विश्व मोहना, परोत्साहं न सहते मायावी मलिनाशये।" ए विष्णु, तू बड़ा दुष्ट ऐ, बड़ा कपटी ऐ तू। तेरे कोला दूए दी जेह्ड़ी खुशी ऐ ना, ओह् नेईं सैह्न होंदी। तू सारे विश्व गी मोह च पाने आह्ला ऐ। ए विष्णु, तू सदा छल करने आह्ला ऐ। समुद्र गी तू छलेआ, समुद्र मंथन आह्ले बेल्लै विष निकलेआ, हलाहल विष ते ओह् शिवजी महाराज देई ओड़ेआ, अमृत निकलेआ ते देवतें गी पलाई ओड़ेआ, दानवें गी निं पीन दित्ता। तू राजा बलि गी ब्राह्मण बनियै तू ठग्गेआ, छलेआ। तू ब्राह्मण दे भेष दे विच शंखचूड़ गी तू ठग्गेआ। समुद्र मंथन दे विच कौस्तुभ मणि निकली, ओह् तू लेई लेई, लक्ष्मी निकली, ओह् तू लेई लेई। इ'यां करी करियै ते गल्लां सारियां करी आखन लगे, लोकें गी छलने कन्नै, ठग्गने कन्नै तुगी किश तेरा बनेआ नेईं। अज्ज तू ओह् कर्म मेरे कन्नै बी कीता, पर ए विष्णु, तू इक स्त्री दे वियोग दे बिच मिगी तड़फाया। मैं तुगी श्राप दिन्ना। स्त्री कृते व्याकुलं विष्णो मां कर्षि विमोहका। अन्वकर्षि स्वरूपेण येन कपटया कार्य कृत। ऐ विष्णु, अज्ज मिगी इक नारी दे वियोग दे विच तू तड़फाया ऐ, दुखी कीता ऐ। तू मात लोक दे विच मनुक्ख रूप च शरीर धारण करगा और तुगी भी पत्नी कोला दुख मिलग, सुख मिलग गै नहीं। आओ, मिगी बांदर आह्ला मूंह दित्ता, तुच्छ समझियै। उस बेल्लै तेरी मदद फिर बांदर गै करङन। यन्मुखं कृतवान् मे त्वं ते भवतु सहायिनः। नारद मुनि जिसलै सब किश बोली-बाली बैठे गुस्से दे विच, ते भगवान नारायण ने त्रै ताड़ियां बजाइयां। राम कथा सुंदर करतारी, संछे विहग उड़ावन हारी। ताली बजाई जिस बेल्लै, ते उत्थै ना ओह् विश्वमोहिनी ऐ, ना लक्ष्मी ऐ, ना उत्थै राजा शील निधि ऐ, ना ओह्दी नगरी ऐ, ना विश्वमोहिनी, ना उत्थै कोई ब्याह जां स्वयंवर होआ। नारद मुनि आखन लगे, सब कुछ उत्थै गायब होई गेआ, सिर्फ खाली भगवान विष्णु न। आखन लगे, नारद, एह् मेरी माया ही, तुगी अहंकार रूपी रोग लग्गी गेआ ना कि मैं कामदेव गी जित्ती लेआ ऐ। तेरे उस अहंकार दे अंकुर गी, रोग गी दूर करने वास्तै मिगी सारा एह् सब किश करना पेआ। जिसलै माया हटी, हून नारद गी अपनी गलती लब्भी। आखन लगे, त्राही माम, पाही माम, हे प्रभु, मिगी खिमा करो, मैं तुसेंगी दुख दित्ता, पता नहीं दुख केह्-केह् मैं गुस्से च आखी ओड़ेआ। प्रभु जी मोरे अवगुण चित ना धरो, समदर्शी है नाम तिहारो। चाहो तो पार करो, प्रभु जी मोरे अवगुण चित ना धरो। प्रभु जी मोरे अवगुण चित ना धरो। बोलिए सच्चिदानंद भगवान की। नारद मुनि आखन लगा, हे प्रभु, मैं तुंदा इन्ना नाम जपना, जपाना, सारा किश प्रचार करना, ते फिर मिगी इड्डा बड्डा दुख की मिलेआ? माया ने मिगी की प्रभावित कीता? भगवान आखन लगे, जेह्ड़े लोक भजन करदे न, यज्ञ आदि कर्म करदे न, उ'नेंगी मैं संसारिक सुख दिन्ना ऐ, जेह्ड़े एह् किश करदे ओ। मेरी जेह्दे पर किरपा होऐ, उसी मैं अपनी भक्ति दिन्ना। हे प्रभु, इन्ना तुंदा नाम जपना और जपाना, ते फिर भी तुंदी मेरे पर किरपा नहीं। आखन लगे, मेरी किरपा ओह्दे पर होंदी जेह्दे पर शिवजी महाराज दी किरपा होंदी, ते शिवजी महाराज ओह्दे पर किरपा करदे न जेह्दे पर गुरु दी किरपा होंदी। तेरा गुरु ते कोई है गै नहीं। जाहि पर कृपा न करही पुरारी, ते न पाव मुनि भक्ति हमारी। नारद आखन लगे, कन्नै तू शिवजी महाराज दी गल्ल नहीं मन्नी। शिवजी महाराज ने तुगी आखेआ हा कि मैं कामदेव गी जित्ती लेआ, एह्कड़ी गल्ल विष्णु भगवान गी नहीं सनाया। तू ना शिवजी महाराज दी गल्ल मन्नी, इस वास्तै तेरे पर उंदी किरपा नहीं होई। ते गुरु दी तेरे पर इस वास्तै किरपा नहीं होई की कि तेरा गुरु गै कोई नहीं। आखन लगे, प्रभु, मैं ते तुसेंगी गुरु मन्नना। आखन लगे, नहीं, तू मेरे कोला कदूं दीक्षा लै? ते आखन लगे, प्रभु, दस्सो फिर मैं कोह्दे कोला दीक्षा लैं, मंत्र लैं? भगवान विष्णु आखन लगे, नारद, इक कम्म करेआं कि बडलै तू इ'यां कम्म कर कि गंगा स्नान कर, और गंगा स्नान करियै ते गंगा पंज चलोबियां लायां, सामनै तुगी जेह्ड़ा लब्भी जाग, बस उस्सै गी गुरु बनाई लैयां। नारद मुनि मात लोक बिच आए ते गंगा स्नान कीता। बाहर निकले जिसलै ते सामनै इक भाई मूंढे पर जाल पाए दा ते मच्छियां फड़न जा करदा। आखन लगे, रब्बा, एह् मछेरा, एह् मच्छियां फड़ने आह्ला मेरा गुरु बनग। पर हून भगवान दी आज्ञा ही, मछेरे गी आखन लगे, मैं तुसेंगी गुरु धारण करना। आखन लगे, "बेही जा।" बठाया, आसन लगवाया, प्राणायाम करवाया ते 12 अक्षर मंत्र दी दीक्षा दित्ती। आखन लगे, गुरु जी आखन लगे, "हुन तेरी जो मर्जी ऐ भई, दक्षिणा दे।" नारद मुनि आखन लगे, "दक्षिणा ते मेरे कोल है नहीं।" आखन लगे, "चल प्रणाम कर फिर।" हुन नारद मुनि सोचदे, लोकें आखना, इस संत ने इक मच्छियां फड़ने आह्ले गी मत्था टेकेआ। पर हुन गुरु जी दी आज्ञा ही, प्रभु दी आज्ञा ही, इस वास्तै नारद मुनि ने मत्था टेकेआ। गुरु जी ने उसी चुक्कियै ते गला कन्नै लाया। और जिसलै नारद मुनि ने गुरु आह्ली बक्खी दिक्खेआ, ते गुरु कोई नेईं, कोई मच्छियां फड़ने आह्ला नेईं, प्रभु गै गुरु दे रूप दे विच आई गेदे हे। ओए रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। मैनू देख लैन दे, कि मत्था टेक लैन दे। मैनू देख लैन दे, कि मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। पीला चोला खुलियां बावां, ओदे रूप नूं सदके जावां। पीला चोला खुलियां बावां, ओदे रूप नूं सदके जावां। पीला चोला खुलियां बावां, ओदे रूप नूं सदके जावां। चोला खुलियां बावां, ओदे रूप नूं सदके जावां। मुखड़े दा चन्न तारा, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। मैनू देख लैन दे, कि मत्था टेक लैन दे। मैनू देख लैन दे, कि मत्था टेक लैन दे। मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। सुक्के बूटे हरे करिंदा, झोली फुल्लां नाल भरदा। सुक्के बूटे हरे करदा, फुल्लां नाल भरदा। सुक्के बूटे हरे करदा, झोली फुल्लां नाल भरदा। नी एह केहड़ा माली आया, मैनू देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, देख लैन दे। देख लैन दे, कि मत्था टेक लैन दे। मैनू देख लैन दे, मत्था टेक लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, देख लैन दे। रब मेरा सतगुर बन के आया, मैनू देख लैन दे। सतगुर नजर मेहर दी पांदे, डुबदे पत्थर भी तर जांदे। सतगुर नजर मेहर दी पांदे, डुबदे गुरु जी आखन लगे, "ए नारद, अपना कल्याण चाहना ते काशी चली जा, गंगा स्नान करेआं, भगवान विश्वनाथ जी दा पूजन करेआं, पूजा करियै फिर सिद्धे अपने पिता कोल चली जा, ब्रह्मा जी कोल, उं'दे कोला शिव महापुराण दी कथा सुन। इक बारी तू शिव महापुराण दी कथा सुनी लैगा ते तेरी जिंदगी च कदें फिर दुख औग गै नहीं, तू दुखी नहीं होगा कदें। फिर तू कदें दुखी नहीं होगा। इक बारी शिव महापुराण दी कथा सुन।"